सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ओमिक्रॉन के खतरा के देखइत देश के शीर्ष जीनोम वैज्ञानिक 40 बच्छर से बेसी उमर वालन के बूस्टर डोज देवे के सिफारिश कैलन हे। मुजफ्फरपुर आई हॉस्पिटल कांड में डॉक्टर सभे अपन गलती न देके खराब दवाई आउ खराब उपकरण के दे रहलन हे दुहाई। सभे जंगी पोत पर अब महिला अफसर के तैनाती कैल जायत। ई बात नौसेना प्रमुख एडमिरल आर हरिकुमार कहलका हे। अबले 15 युद्धपोत पर 28 महिला अफसर के तैनाती कर देवल गेल हे। बेगूसराय के साहेबपुर कमाल में छापेमारी में भेटायल 3.5 किलो स्मैक, 28.72 लाख नगद आउ पुलिस के वर्दी 3 गो आदमी के पुलिस गिरफ्तार कैलक हे। जमुई के दरखा पंचायत के नवनिर्वाचित मुखिया जय प्रकाश प्रसाद के गोली मार के हत्या कर देवल गेल। कानपुर के कल्याण क्षेत्र में रमा मेडिकल कॉलेज के फॉरेंसिक डिपार्टमेंट के विभागाध्यक्ष प्रोफेसर सुशील सिंह हथौड़ा मार के पत्नी चंद्रप्रभा, बेटा शिखर और बेटी खुशी के हत्या करके अपने फरार हो गए। कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रॉन दुनिया के 38 देश में अपन पैर पसार चुकल है। चीन श्रीलंका में हाइब्रिड ऊर्जा संयंत्र परियोजना रोक दिलक। भूटान के शिष्टमंडल महाबोधि मंदिर बोध गया में कैलक पूजा। पाकिस्तान में एगो श्रीलंकाई नागरिक प्रियंता कुमारा के भीड़ पीट पीट के जरा दिलक। अफगानिस्तान में महिला सभे के जबरन शादी पर रोक लगा देवल गेल। लीबिया में गद्दाफी के बेटा राष्ट्रपति चुनाव लेल अब चुनाव लड़ सका हत। गया जी समेत बिहार के 8 जिला के 102 गो बालू घाट पर खनन जल्दी शुरू करल जाए। इमामगंज बाजार स्थित डुमरिया मोड़ पर भुंजा बेचे वाला दुकानदार सुभाष गुप्ता से मांगल गेल है 5 लाख के रंगदारी। मानपुर गया बैंक ऑफ बड़ौदा भी बाइक सवार महिला से झपट लेलन 40,000 रुपया। 12 दिसंबर के सरस्वती मंदिर गया में आयोजित होवे वाला मगही प्रचारणी सभा के 12वां राष्ट्रीय सम्मेलन के तैयारी लेल टेकारी डाक बंगला परिसर पर मगहिया सभा के जुटान होयल। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे पहिलका टेस्ट मैच में मयंक अग्रवाल ठोकलन शतक, वो बनौलन नवाद 120 रन। भारत 4 विकेट पर बनौलक 221 रन। इंडियन हॉकी विश्व कप में अर्जेंटीना फ्रांस के और जर्मनी भारत के हरा के फाइनल में जगह बनौलक। पुर्तगाल के महान फुटबॉलर रोनाल्डो 800 गोल करे वाला दुनिया के पहला फुटबॉलर बन गलन। श्रीलंका वेस्ट इंडीज के दोनों टेस्ट में हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि चक्रवाती तूफान जवाद आज पूरी तट से टकरा सका है। उड़ीसा, आंध्र प्रदेश और पश्चिम बंगाल में इस तूफान के चलते पानी भी बरस सका है। चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।